कोई गोफेलाल के गाना समझे, जवाबदारी ओकर हे। गाना में ओकर लगात हो कका। लगात हो कका, कैसे सार्थक हो जाई गाना। तोर मया म हो। मोहनी हे तोर मया हो, मोहनी हे तोर मया हो, बोली हे किसमिस। तोर मया म हो। बोल दशरथ जी महाराज की। जय हो। वाह भैया। वाह भाई। राजा दशरथ हा अपन लइका ल देखे बर जाहूं कहा त उठे नहीं सके खुशी के मारे। नहीं। राम ला सुनबे त सुख होही जी। भगवान के। बिहना कुनी जगह चौक में जब सियान सियान मन मिलथे ना, हाँ। त राम राम गा कथे। राम राम। ए गाँव के सियान मन बिहना कुन सूत के उठे मिलथे ना, त राम राम कथे। एक झन पहिली राम राम कथे, त वो दूसरा घलू राम राम कथे। त के बेर होइस? चार। के बेर होइस जी? पहिली वाला दू बेर किहिस, पाछू दू बेर किहिस, त के बेर होइस? चार बेर। अउ चार बेर जब भगवान के नाम लीस, त ओकर शरीर में का आ गे? आनंद हो गे। हाँ। ओकर शरीर में सुख आ गे, काकर? ओ लेवइया के। हाँ। लेकिन बगल में खड़े रथे ना, ते कहींच नहीं कहय। दू झन मन राम राम कथे, अउ बगल में खड़े रथे ते बोक बोक देखत रथे, वो सुनथे भर। हाँ। काला? वो राम राम कहत तेला। हाँ। ते लेवइया मन ल तो शुभ होही, फायदा होही। वो खड़े खड़े सुनही, तेकरो शरीर में फायदा होही, होही। हो जाही। हो जाही। एकरे सेती मोर दई हो, सूत के उठो ना, त राम राम कहे करो, सीता राम कहे करो। हाँ। अउ नहीं कह सको ना, त दूसरे कहत तेला मन लगा के सुने करो। आहो। वो भगवान नाम, जेकर नाम ला सुने ले शुभ होथे, दिन भर विघ्न बाधा नइ आय, वो भगवान मोर घर में आए हे, आए हे। आगे। एकर सेती आज मोर मनोकामना पूरा हो गे। राजा कथे, मंत्री, जाओ, हमर अयोध्या के घर घर में बधाई के बाजा ला बजा। जब देवी देवता ला याद करबे ना, त दया करथे। हाँ। उसने एक ठन घर में चार झन रहा दाई ददा। अइसे सोना। हाँ, मांगहूँ किहिस। ओतका सुनिस ओकर दाई, ओकर दाई कथे, बेटा, ते रोज के हमर मन के पाँव परथस बेटा। हाँ। अउ नहा के आके दुर्गा मैया के पूजा करथस, ते तो जानत हस बेटा, मोर दुनों ठन आँखी नी दिखे। हाँ। मोर दुनों ठन आँखी पोची हो गे बेटा, कुछ नी दिखे। त दुर्गा मैया हा प्रगट हो जाही, वरदान दूहूँ कही ना। हाँ। केच कबे मोर दाई के दुनों ठन आँखी ह दिख जाए माँ। दिख जाए। अइसे कबे न बेटा कि हाँ माँ कहूँ किहिस। ओतका सुनिस ओकर सुवारी। अइसे। ओकर सुवारी कथे, ए जी। कइसे किहिस? ए जी। ए जी। वहू किहिस, का ए जी? वो जी कथे तइसे लागथे, जानो मानो जी पर गे कस लागथे। हाँ, तहूँ केहे कर, तहूँ मन केहे करो पति ला, ए जी। उसने कबे ना, त जी पर जाथे। वाह भैया। वाह भाई। का ए जी कि कोन दूहूँ किहिस? दुर्गा मैया कथे मैं दूहूँ। हाँ। त चल ते का वरदान देबे किहिस। त एकर ददा सोन के जरूरत हे, इकर आज तब तो रामायण में लिखिस गा, जा पर कृपा राम के होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। जेकर ऊपर भगवान के कृपा होथे ना, ओकर ऊपर सब कृपा करथे। तीनों मैया आगे, तीन ठन वरदान पागे। बोलो तीनों मैया की जय। आज उसने राजा दशरथ दुर्गा मैया ला याद करिस, त बेटा पागे, अयोध्या में नाच गान चलत हे। अइसे। तब तो अयोध्या के मन किहिन गा भगवान ला, या मया मया लागे मोला, हो राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए राम जी, मया मया लागे मोला। बोल आनंद घन भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। आज सब झन 450 कम, आधा हजार। आधा हजार। दाई ददा हो, जब अपन आप के अक्कल नी पूरे ना, तो सबले पहिली गुरु करा जाए करो। हाँ हो। तो सबले पहिली गुरु कोन हरे जी? दई। हाँ। दई पहिली गुरु हे। वो दई हमन ला बताइस कि बेटा, ये तोर ददा हे। हाँ। ये तोर भांटो हे। हाँ। ये दे तोर मोसा हे। सबले पहिली कोन बताइस? दई ह। हाँ। अउ ददा ह तो छुछुंदराच हे। गली गली घुमइया, वो काला बताही? हाँ। तो पहिली गुरु दई हरे। दई ला पहिली अक्कल पूछे करो। अउ दई नइ हे ना, तब ददा करा अक्कल पूछे करो। हाँ। अउ दई अउ ददा नइ हे ना, तब गुरु महाराज ला पूछे करो। हाँ। त राजा दशरथ गुरु महाराज करा गिस, अउ जाके किहिस, गुरुदेव, आज मोर एको झन संतान हे धुन नहीं तेला देख। हाँ। मोला तो अइसे लगथे आज ले अब ये मोर कुल आखिरी हो जाही। का? तब गुरु महाराज किहिस, धरहु धीर होइहै सुत चारी, अउ त्रिभुवन विदित भक्त भय हारी। तब तो कथे गा, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवता महेश्वर, गुरु साक्षात पारब्रह्म, अउ तस्मै श्री गुरुवे नमः। त धीरज धर राजा, तोर चार ठन बेटा आही किहिस। हाँ। अउ सही बात हे, आज गुरु महाराज के बात सही होगे, मोर घर में चार झन बेटा आगे, त मोर बेटा ला देखे बर मैं गुरु महाराज ला बलाहूं किहिस। हाँ। अउ दूत ला किहिस, दूत जाओ, अउ गुरु महाराज ला बला के लाओ। अरे सरन रखो ना बड़े, दूत जावन लागे। भाई। ए, सरन रखो ना बड़े, दूत जावन लागे। भाई। अरे गुरु महाराज ला भाई। गुरु महाराज ला बोल शंकर भगवान की। के सन में आवत हे, ब्राह्मण देवता मन के सन में राजमहल में आवत हे। वाह भाई। जइसे राजा दशरथ देखिस मोर घर में ब्राह्मण देवता मन आवत हे, मोर गुरु बाबा आवत हे किहिस, राज दरबार ला छोड़ दिस, सिंहासन ला छोड़ दिस, अउ राजा गिस कहाँ? गुरु के तीर में, अउ गुरु के तीर में जाके गुरु के पाँव में डंडा सरन। टप ले गिर गे। राजा दशरथ ह गुरु महाराज के पाँव परत हे। हाँ। ब्राह्मण देवता मन के पाँव परत हे। हाँ। त पाँव परे ल का मिलथे दई ददा हो? का जी? अपन के दई के, ददा के, गुरु के, बुजुर्ग के, सियान के पाँव परबे ना, त चार ठन चीज मिलथे दई ददा हो। चार ठन। तुमन पाँव परथो नहीं नोनी? तुमन वो? वाह, अइसे अइसे करथे। दई ददा के पाँव परे करो, चार ठन चीज मिलही। हाँ। सबले पहिली मिलथे आयु, पाँव परबे ना, उमर बाढ़थे। सही बात। दूसरा मिलथे बल। बल। अउ तीसरा में बुद्धि। अउ चौथा में सम्मान। हाँ, पाँव परबे त मिलही, नी पाँव परबे त नी मिले। त कइसना पाँव परबे त चार ठन चीज मिलही जी? कइसे? पाँव पर के देखहू पहिली, मिलही कि नी मिलही तेला। दू दिन पाँव पर के देखहू, आभास होही शरीर में कि सही मोला चार ठन चीज मिलत धुन नी मिलत। हाँ। मोर खाता म जमा होत धुन नी। वाह भैया। वाह भाई। तो कइसे पाँव परबे त चार ठन चीज मिलही जी? ये दई मन के पाँव परबे त पाँव परे के बेर देवी समझ के पाँव पाँव परो। वो बुजुर्ग सियान मन के पाँव परहू त पाँव परे के बेर देवता समझ के पाँव परहू। पाँव परो। तब तोला चार ठन चीज मिलही। पाँव परे के बेर पर डारबे, तहन पाछू बर कबे। कइसे? उकर हमर तो अब्बड़ दिन के झगरा चलत हे, वो तीर में बइठे रही, तेकरे सेती पर देंव। उसने में। एको ठन नी मिले। सही बात। हाँ, रामायण में लिखाय हे दई ददा हो, प्रातः काल उठ के रघुनाथा अउ दई ददा के पाँव में नवावय माथा। माथा। जे बेटा अपन दई ददा के एक महीना पाँव परही ना, ओकर चार दिन के उमर बढ़ जाथे। हाँ। हाँ, एक महीना दई ददा के पाँव परबे ना, त चार दिन के उमर बढ़ जाही। हाँ। अब साल भर पाँव परबे, त के दिन बढ़ही? 12 चौक 48 दिन। ये साल तो 13 महीना हे। अइसे। दू ठन सावन हे ना। नहीं हे भैया, वो लॉन्ग भर बाढ़े हे नहीं। हाँ। वाह भैया, एक महीना दई अउ ददा के पाँव परबे ना, त चार दिन उमर बढ़ही, अउ एक साल ले दई ददा के पाँव परबे ना, त एक महीना अउ 18 दिन तोर उमर बढ़ जाही, बढ़ जाही, बढ़ जाही। अउ एक बार ते माया म भुला जाबे ना, त आठ दिन के उमर कम हो जाही, हो जाही, हो जाही। आज लेकिन परंतु ये किंतु परंतु महाभारत में चलते हैं। ऐसा मत करो पुत्र। तो क्या कहूँ दुर्योधन? तुम्हारे जांग को फलका दो। नहीं, तुम जल्दी मर जाओ। कांदा ल खा। मर। कांदा खा, पानी पी, पेट भरी। पाँव परबे त मिलही, कइसना पाँव परबे त मिलही, आजकल का पाँव परबे त नहीं मिले भाई। हाँ। आजकल सियान दादा मन ला पूछ ले, जे मन सियान सियान हे ते मन ला पूछ ले, पहिली पाँव परे ना, पहिली पाँव परे त ढलंग के पाँव परे दादा। ढलंग के पाँव परे, अउ गोड़ के धुर्रा ल माथा म चघाए। हाँ। गोड़ के धुर्रा ल माथा म चघाए अउ कहाए, तोर पुण्य हमला मिले कि। लेकिन आजकल देखे बर एकर चैनल ला बंद कर तो काका। कहीं गोठियान देबे नहीं रे, टिंग, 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 टिंग। हाँ, था काकी ते हवा। ए, चल, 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 टिंग, टिंग, टिंग। किना तो रे, करे चिल्लान, कहीं कहां दे कहीं रे। तहुल समय देबो राना। तान थोथना रोधा देबे। अभी जवान हे ना, फुदरत हे, मिर्गा कस। ये सीधा जेल जाही। भाई, पाँव परबे त निहरे लागही नहीं काकी, निहरबे त पाँव परबे। हाँ। जतका कन भी जवान लइका हे, जतका हमर गाँव डहर के, हमर गाँव डहर के। हाँ। हम इहाँ के लइका दादा मार गारी खाए बर नइ आए हन। हाँ। गाँव भर सकलाए हो, एक छपरा धूर सिरा जबो। हाँ। लगातार कार्यक्रम हे अभी, आज जुलाई अगस्त तक हे। हाँ। ये हे फुल पैंट का हे, फुल पैंट। वाह, झिल्ली पहिर, कम झिल्ली पहिर। हमर गाँव डहर बात हे, हमर गाँव डहर। या झिल्ली पहिर, पहिली गोड़ में। तेकर पाछू फुल पैंट ला पहिरथे। वाह, हमारी करा चीरा। का रे, का तो बोलत हमर, ये लइका के मैं तो, तोर दादा तोर बर नावा नहीं रे, नावा। कहाँ भूत हे? ये तो नाम आएगा, ये तो नाम आएगा। तुम्हारी करा चिरा रे, चिरा हे तब ले हो कुछ इतना खराब। त अभी के लइका मन पाँव परे बर होही, गोड़ तरी नी परे। हाव, नी परे। यहाँ दे करा ला। वहाँ धुकधुकी करल पड़थे, धुकधुकी करल। मैं कथों कते में लिखा हे, कथों धुक धुक धुक। उसने पारथे, क्योंकि अब एक ठन अउ नाम निकले हे, अब ये भी वायरल होथे। हाँ, वो चुंदी कटिन। गऊ कका चुंदी कटिन का। वाह रे नऊ तोर छुरा कहे छी पाँव परव। ये दत्ते में राखथे काकी। हमर गाँव दा भाई। ये दतकेच में राखी, तहन ये पार पूरा हार्वेस्टर चल रथे। कुछ नहीं के सही को। ये देखा, ये दे, हमर ढोलक वाला लइका देख ना। ये दे पेट वाला देख। हाव। कतका मुश्किल में तो दई तो हो रे। मुंह कान हे, तुतरू कस हो जाथे गा। अतका सुंदर लइका, अब मुंह तुतरू कस हो जाथे। मुंह कान बिगाड़े के नहीं होय, कहाँ निकलिस हे रोगहा कटिन। ते एक काम कर रे, जनपद में जा। कतको झन मन तो वहाँ दू ठन वइसे कोरे रथे अइसे। हाँ। जानी मानी जेल जात हन कइसे। जुहार के बा। कहाँ कहाँ ले सब में, ये भाई, ये मोर भारत के संस्कृति नहीं होय कका। हाव जी। मोर कहे के भाव ये हे, मोर कहे के मतलब ये हे, मोर भारत के संस्कृति नहीं होय। सीखना हे, भारत के संस्कृति जानना हे, हाँ तो श्री रामचरित मानस खोल ले, रामायण खोल ले, बताही तोला। जीने की कला रामायण सिखाती है, जीने की कला रामायण सिखाती है, अरे मरने की कला भागवत सिखाती है। हाँ, कइसे मरबे? ते सुते सुते मरबे, धुन मरिया के मरबे, तेला भागवत सुनबे तब पता चलही। हाँ। बाप बेटा में संबंध कइसना होथे, छोटे भाई बड़े भाई मानथे कइसना, बड़े भाई छोटे भाई दर्जा कइसना देथे, सास बहू में नता कइसना होथे, भौजी ला देवर मानथे कइसना। अरे ये रामायण सिखोथे जी। हाँ। ये ठट्ठा मट्ठा मजाक करे के नहीं होय। हाँ। आज ले कोनो रामायण ला पढ़ के न तरे हे कका, न कोनो मरे हे, तो कोनो पूछे, श्री रामचरित मानस क्या है? क्या है? जीवन जीने की कला है। सही बात। श्री रामचरित मानस क्या है? तो जीवन जीने की कला। येला देख ले, सुन ले, वइसने घर में रह, येला पठेरा मढ़ाय के जरूरत नहीं हे। तब तो कथे गा, बसंत आने से प्रकृति सुधर जाती है, बसंत आने से प्रकृति सुधर जाती है, और परिवार में अच्छा संस्कार हो जाने से परिवार की संस्कृति सुधर जाती है। आज अयोध्या के संस्कृति सुधर गे। का सेती? राजा रानी के व्यवहार के सेती। योगेश्वर दास वैष्णव महाराज, प्रथम बंदो महेश्वर चरना। ले शुरू हो गे। अइसे? मया के कहानी। वाह भैया। वाह भाई। आज मया के कहानी अब शुरू हो गे। हाँ। गुरु महाराज सबले पहिली मया करके किहिस, भगवान। हाँ। ते तो पारब्रह्म परमेश्वर अस। ते मोर ऊपर मया करे त ते आए हस। हाँ। अउ तोर दर्शन ला पाए बर मैं कई जनम जनम तक ले याद करत रहे हूँ। वाह भाई। कई दिन ले तोर इंतजार करे हूँ, आज मैं तोर चरण कमल ला मैं पा गेंव भगवान किहिस। पा गेंव। अब ब्राह्मण देवता मन गिन, वहू मन भगवान ला पाइन। अब भगवान ला पाके ब्राह्मण देवता मन किहिन, मैं भगवान। हाँ। ओ मेरे राम जी, बचपन का प्यार कभी भूल न जाना जी। ओ मेरे राम जी, बचपन का प्यार कभी भूल न जाना जी। ओ मेरे राम जी, बचपन का प्यार कभी भूल न जाना।